सुबह सुबह लक्ष्मी जी नारद जी रे घरे गया, जार कह्यो नारद जी। नारद जी कह्यो, बाई जी आज बेगा घणा आया हो। लक्ष्मी जी कहे, बेगा कांई आया, थारा फूफो जी ने महीना 4 विया घरे आया ने। है कठे? भगवान विष्णु रो ध्यान धरियो। नारद जी मुनि कहवे, बाई जी, जिण ढंगूं बे फस्योड़ा है, उण ढंगूं बे पाछा कोनी आवे। कियो क्यूं? कियो बाने भावती जमी, अर बे जमी रे चक्कर में जमी में झिलगा। कियो कठे? कियो जोधपुर जिलो बिलाड़ा में राजा बलि पगड़िया बैठो है। हाँ? बोले, हाँ, राजा बलि पगड़िया बैठो है, कोनी छोड़े। कियो जण उठूं छुड़ावण को कोई उपाय? जण नारद मुनि के एक ही उपाय है, राजा बलि के धर्म री बहन कोनी, थांके धर्मेलो भाई कोनी। हाचो मोटो फूंदो, हाचो मोटो फूंदो लीजा राजा बलि के बांध दो। राजा बलि रे थे राखी बांधोला, उण समय राजा बलि थारे माथा माथे हाथ रखन केवेला, बाई मांग। जण बाई जी थे फूफो जी आळे क्यारा मत मांगजो। थे कहीजो ऊपर लटके जका है, बोरिया रा धणी है। महीना 4 विया एकावणो खोलिया ने। एने फिरी कराटो। जण लक्ष्मी जी जाय राजा बलि के राखड़ी बांधी, राखड़ी बांध परा राजा बलि कियो, बाई मांग। कियो कांई मांगूं, थारा जीजाजी ऊपर है। हाँ, ए भगवान विष्णु। जरा राजा बलि कान पकड़िया, कियो म्हारा गुरु कहता जकी बात हाव हाची है। जण महात्मा कह्यो, घर शुक्रा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय, 2.5 पाउंडा जमी मांगी वा पसरी पाताळ के माय, आ रंगीली रूंखड़ी मने सतगुरु दीवी बताय। जरा राजा बलि के पिता को नाम बिलोचंद राजा हो। बिलोचंद राजा के 10 लुगायां ही, नौ लुगायां राजा बलि के पिता लारे सती होगी। नौ सतियां को आज भी मेळो भरीजे बिलाड़ा में, नौ सतियां का मेळा, जिने बूढ़िया केवे नौती को मेळो। नौ सती सैन है बोलिया करे, नौती को मेळो। हिंदुस्तान का पहला मेळा नौ सती का है, जहां बिलाड़े में भरियो जावे। नौ सतियां हुई राजा बलि के पिता लारे। राजा बलि की मां सती कोनी हुई, क्यों? राजा बलि मां रे पेट में हा। जणे लोग पूछ्यो राजा बलि री मां ने कि माताजी, नौ लुगायां तो धणी लारे सती होगी, थे सती कोनी हुई, के कारण? जणे बा राजा बलि री मां कह्यो, मैं क्यों सती होती बिलोचंद के साथ? अरे मेरे तो पुत्र ऐसो जलमियो हरि ने मंडायो, म्हारे तो एड़ो भागी बेटो जलमियो राजा बलि, तीन त्रिलोकी नाथ विष्णु भगवान ने म्हारे घरे बेटा रे आणो पड़ियो जमी मांगणे वास्ते। ये भारत की धरती, अब जोधपुर की पावन धरती, राजा बलि हुआ, बहुत बड़ो दानी राजा बलि। और बतावे, घर सिरियादे रे रूंखड़ी भक्त पेलाद परखण जाय, पिता हिरणाकुश कोप करियो, बा पसरी खंबे के। भक्ति भाव से निपजे नहीं भक्ति के वंश। हिरणाकुश के घर में पेलाद जलमगो, उग्रसेन रे जलमगो। देखो, चोखा रे घर में नाजोगो और नाजोगा रे घर में चोखो जलमियो। हिरणाकुश रे घर में पेलाद जलमियो। क्यों? हिरणाकुश महादेव जी रो भगत हो। भगवान शंकर की भक्ति करी, भगवान शंकर राजी होगा, कह्यो हिरणाकुश ने, मांग, कांई चाहिए मांग। हिरणाकुश कह्यो, एक ही चीज मांगूं कि मैं कदी मरूं नहीं, अमर वरदान। महादेव जी सील ठोक साइन कर दिया, जा तथास्तु, तू कभी मरे ही नहीं। दौड़ी दौड़ी पाछो गियो, कोई मार सके, कोई थामा कियो, साइनो कांई हुआ, कोई मार सके, कोई मार सके तने। रात रा कोई पूड़ी दे दे ऊंदराली, कोई टूंपो ही दे दे, मारण का तो घणा ही मार गया। जरा वो पाछो जाय महादेव जी ने हिरणाकुश कह्यो, बाबूजी रुको, रुको। बोले, कांई? चार पांच लाइना और लिखो। कियो कांई लिखणी? कियो दिन मरूं ना रात मरूं। कियो यस। बारे मरूं ना मांय मरूं, ऊपर मरूं ना नीचे मरूं, मिनख ऊं मरूं ना जानवर ऊं मरूं, लोह मरूं ना लकड़ ऊं मरूं, अस्त्र ऊं मरूं ना शस्त्र ऊं मरूं, 1 ऊं लगाई 12 महीने तक नी मरूं, चैत ऊं लगाई फागण तक नी मरूं, और जनवरी ऊं लगाई दिसंबर तक नी मरूं। अब साइन करो। महादेव जी सील ठोक साइन कर दिया, जा तथास्तु। पण बेटा, मिनकड़ी जेड़ो जिनोर आवे, थोड़ो ध्यान राखजे। मिनकड़ी रो उणियारो थोड़ो बच्योड़ो रही। हाँ। अबे केवे साहब, वो तो धरती माथे अतो आतंक कर दियो, अतो आतंक कर दियो, राम जी रा नांव ने छिपाणो हरू कर दियो। कि राम ई धरती पर नहीं है, हूँ जको कोई राम जी रो नाम नी लेवेला, जको नाम राम जी रो लेवे, बीने मौत देवो, बीने खत्म कर दो, नाम लेणो मारो। अब डरती दुनिया बिचारी क्या करे, घणो ही हिरणाकुश, हिरणाकुश दोरो करडो आवे, पण डरतोड़ा लेवे बिचारा, लेवे ना, मरतोड़ो काई करे, आकड़ो ही चाबे। क्या करे, धरती माथे दो बार यदि, एक तो धरती माथे पाप बढ़े तो भगवान आणो पड़े, या धरती माथे राम जी रो नाम छिनीजण हरू जाए तो भगवान आणो पड़े। अठे भगवान को नाम छिनीजण हरू वियो जणे भक्त पेलाद को जन्म वियो हिरणाकुश के घर के माय। वो पेलाद भक्त भगवान की भक्ति करी बचपन सूं, 12 साल की उम्र थी उरी, यार 52 कसौटी कष्ट दिया पेलाद जी ने, 52 कसौटी। तो ही राम जी री लार नहीं छोड़ी, जण बो खंभो रातो कर परो ने कियो, अब बता तेरो राम कठे? इयां नी मरे जण अबे बता तेरो राम कठे? खंभे में बाथ भरणे वास्ते हुकम लगायो। पेलाद ज्यूं खंभे रे नेड़ा गया, पेलाद ने खंभे री अग्नि रो तप आयो, विचार करियो आज मेरी मौत है। भगवान ने ठा पड़ गई रे म्हारा भगत रे मन में शंका। भगवान हाथों हाथ खंभा माथे बाळोड़ी कीड़ियां री नाळ। उण दिन बाळोड़ी कीड़ी भी धरती माथे। बाळोड़ी कीड़ी देख परी भगवान, पेलाद जी ने विश्वास हुयो भगवान तो है। बाळोड़ी कीड़ी नी बळे जण आपां ने कुण मरण दे? जाय खंभे में बाथ भरी, खंभो बिखर गयो। खंभा मूं नरसिंह भगवान प्रगट विया, नरसिंह। जाय हिरणाकुश ने पकड़्यो, पकड़न लेगा थळी माथे। क्यों? महादेव जी रा वरदान दियोड़ा भी पाछा लेणा, बीरे माथे लाल पेन क्रॉस लगाणा। क्यों महादेव जी नाराज हुजे। एन बीरे पेलाद ने तारणो, एन हिरणाकुश ने खत्म करणो। भगवान रे आफत आयगी गळे में। लेगा ठीड़ परा थळी माथे, थळी वे घर के बीचों बीच, बता बारे है के मांय? ने बारे ने मांय, बीचों बीच। ऊपर है के नीचे? जण भगवान लियो बीने खोळे में। ऊपर है के नीचे, धरती माथे के आसमान में? कयो बीचों बीच। नख लंबा लंबा बधाया, बोल लोह है के लकड़, अस्त्र है के शस्त्र? नखां रो कांई अस्त्र शस्त्र, क्यों बोले अस्त्र न कोई शस्त्र। दिन है न रात, आधो हुरज में आधो हुरज बारे। बता दिन है के रात? बोले दिन है न कोई रात, अधरात्यो बिचलो। और भगवान आपरो उणियारो चेंज करियो, मुंडो सिंह रो, शरीर नर को। बता मिनख है के जानवर? हिरणाकुश ऊंचो मुंडो करन देखियो तो, अरे बाबूजी, आ फोटो तो पहली बार देखी है। कोई जनाना न कोई मर्दाना, तीसरा ही कारखाना है। हैं? मुंडो सिंह रो, शरीर नर को, नर सिंह बणिया। एक वरदान और रियोड़ो, एक लगाई 12 महीना तक नी मरूं। जण भगवान ने ऊभ घड़ी में 13 महीना करणा पड़िया, बीने केवे इदक मासो। हाँ जी, धन्यवाद। हाँ, 500 रुपया दुबई हूँ आपरे भगत भेजिया है। सवाई राम जी देवासी, बहुत बहुत धन्यवाद। विदेश में बैठोड़ा देखो जागरण देख रिया, बहुत बहुत सवाई जी, आप जठे भी हो भगवान री दया हूँ मौज करो, आनंद करो, घणा लक्ष्मी रा धणी रहो, पाबूजी महाराज री असीम कृपा रहे और घणी फैक्ट्रियां रा धणी बणो आप। एक आधी म्हारी नांव करा दीजो, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। बोलो गौ माता की। वाह भाई सवाई राम जी देवासी, बहुत बहुत धन्यवाद। साहब वो भक्ति रो रंग कठे ही लाग जावे। जणा केवे भक्ति भाव से नी, भक्ति तो भाव पैदा हुया करे। देखो दुबई में बैठा आपां, आपां तो उठ उठ घरे जावां, बे दुबई में जागता है। क्यों जागता है? कि बाने भाव है। दिन वन भली रात हो, वो फर्क नी पड़े, भाव वेणो चाहिए। चलो दिन वे तो कांई धंधो तो बे नी वेला बचे, धंधो तो जणे होतो ही ऑनलाइन है, देख रिया जणे पछे। हाँ, आ तो कोने बाई जी हमारे गया गुलबदल छड़े जको। जय हो। क्या बात। अब हिरणाकुश राजा एक वरदान बारे हो, दिन मरूं ना रात, एक लगाई 12 महीना तो नी मरूं। जण भगवान ने ऊभ घड़ी में हिंदू संस्कृति रो कैलेंडर चेंज कर 13 महीना करणा पड़िया। उण दिन लागो इदक मासो, 2 साल बाद में 1 साल बदी गया करे। आसोज दो हा, ब्यूं पहली जेठ दो हा, ब्यूं पहली भादवा दो हा। ये भगवान ने ऊभ घड़ी में इदक मासो कर 13 महीना करणा पड़िया और बी दुष्ट हिरणाकुश ने खत्म करियो। हिरणाकुश ने खत्म कर परो फेंक दियो। यार पेलाद ने लाय परो ने आपरे खोळे में बिठायो भगवान नरसिंह। भगवान नरसिंह पेलाद जी रे माथा माथे लाड करे, मुंडा रे हाथ फेरे, माथा माथे हाथ फेरे और पेलाद ने कियो, पेलाद अब तू मांग, थने कांई चाहिए? तू मांग बेटा। पेलाद जी डरतोड़ा हाथ जोड़ केवे, प्रभु मने कीं नी मांगणो। बोले बेटा मांग। पेलाद जी केवे, बाबूजी घणो तो म्हारो बाप मांग्यो जकां ने एनको फाड़ियो जकां रो पोस्टमार्टम नी वे। सीर नहीं के उबोड़ा रे खाजड़ी भर दी लूण में। नी मांगूं। बोले मांग। पेलाद जी के अब थे घणो ही केवो मांग मांग, जण एक चीज मैं कहूं जकी कर देवो? नरसिंह भगवान के तू कही जको कर देऊं, बोल मांग। बोले म्हारा बाप री मोक्ष करो। साहब, एड़ो पुत्र धरती माथे शायद पहलो वियो, इतो दुख दिया पछे कियो म्हारा बाप री मोक्ष करो। अरे तू मोक्ष क्यों करावे? थने थारो बाप तो दुख घणो दियो ने। बोले दुख दियो तो जीवता दुख दियो तो मरिया पछे क्यों हुख दे, पाडियो बण्यो अठी फेरियो रड़क दे। थे कर दो इरी मुक्ति, हूँ कर देऊँ थारे छोकळे में नुक्ति। क्या बात है, फाकियां ले उब गेले, जय हो। क्या बात, क्या बात। बुढ़ापा में क्या नुक्ति। हाँ, ये भगवान की माया साहब। अब पेलाद जी री जगह आपां वेता तो कांई कहता भगवान ने, आपां ने कोई पूछ लेता, अब थारा बाप रो कांई करां? अरे बाबजी करो कोई नी, एड़ो घलो, एड़ो घलो। मने दुख घणो दियो। हगळा क्यारा मोटोड़ा ने दिया, मने खूणो नी दियो। हाँ? नीमड़ा रा डाला छंगाई दिया म्हारा। हाँ। और महात्मा केवे, घर रविदास जी रे रूंखड़ी बाई मीरा परकण जाय, राणो मीरा माथे कोप करियो, बा पसरी मेड़ता रे माय। मीराबाई दूदा जी री पोती, रतन सिंह जी री बेटी, मेड़ता सिरदारा में कुड़की में बांरो जन्म वियो, मेड़ता में नैना मोटा विया। मीराबाई को ब्याव करियोड़ो चित्तौड़ सिसोदिया रे भोजराज जी रे घरे बांको ब्याव वियोड़ो। 6 महीना के बाद में भोजराज जी खत्म हुआ, मीराबाई मेड़ता मार भगवान का भजन करया। उण समय राणा विक्रम मीरा रो देवर कह्यो, मीरा, म्हारे हाथ री चूड़ी पैर ले और पाछी चित्तौड़ की राणी बण चाल। मीरा कह्यो, नहीं, मैं पाछी मेड़तो छोड़ चित्तौड़ नहीं चालूं, मने भगवान का भजन करना है। बोले, तू म्हारो रावळो भूंडो लगावे, तू रावळा री बेटी बींदणी वे, अर साधां रे हाथे जागण में फिरती फिरे, म्हारो भूंडो लागे। हैंड पे भगवा पेरियोड़े, हाथ में करताल लियोड़ी नाचे तू। तो विष को प्यालो भेजियो, मीराबाई गट गट पी गया। और हमचार पूछ्या, मीरा मरगी कांई? बोले, कोनी मरिया। कियो जण कालिंदार श्याम भेलो, कालिंदार श्याम भेजियो साहब, बिना दांताळो, गळा में घाल लियो, हार बण गयो। राणो हमचार पूछ्या, मीरा गी परी? बोले, बाळ ई बांको कोनी वियो। जण राणो कह्यो, अबे मीरा ने म्हारा हाथूं मारनी पड़ी। जण चित्तौड़ूं चलार मेड़ता आयो। आया मेड़ता, सुबह सुबह देखे साधां री संगत में मीरा ऊभी ऊभी करताळा बजावे। राणा ने गुस्सो आयो, घोड़ा माथूं तलवार लेर कोप करियो मीरा माथे। भगवान की कृपा हुई, एक री 1000 मीरा बण गई। खूणे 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 मीरा ही मीरा ऊभी। राणा रो दिमाग खराब होगो, ओरिजिनल की है, फोटोकॉपी की है। किने मारूं, किने राखूं? अब एक मीरा रे कारण इतना मर्डर हुआ। राणो तड़ाची खार मेड़ता रा महल में पड़गो। मीराबाई बावड़ियो पकड़ गयो, देवर जी, कांई वियो? बोले, भाभी, मने माफ करो, म्हारी गलती वेगी, मैं थाने गलत समझ लिया, थे तो भगवान का भक्त हो। भाभी जी, एक सीट जागण में वे तो मने ही जागण में बिठाओ। मीरा कह्यो, मोड़ो लखियो रे मूर्ख गिंवार, पहली लखतो तो सरगा जावतो। मीरा बंदरी कोयली राणा बंदरा ठूंठ, समझावता तू नहीं समझ्यो, थने ले जाती बैकुंठ। थारा लखण कोनी स्लीपर में बेवे जेड़ा, बाकी केबिन में बिहाण ले जावती ड्रव रे जोड़े जोड़े। हाँ, खोड़ीला आदमी ने बैकुंठ में जगह कोनी साहब, जोगा आदमी ने धके बुलाया करे, क्योंकि जोगा आदमी ने फौज में लेवे, जोगा आदमी ने फौज में लेवे। अब डोळा ऊंचा चढ़ियोड़ा आदमी ने फौज में ले जार कांई करे, धके राइफल में गोली एक दिखे बीने तो। हाँ? चोखा ने धके लेवे और चोखा ने भगवान धके बुलावे। चोखो काम करे, अगर कई जणा केवे ना, आदमी चोखो करड़ो और कम उम्र में गी परो, तो कम उम्र में भगवान बीने जगह, चोखा आदमी री जगह ही जण बुलायो। बाकी 35 रुपया ना घासा पिए जका ने कोई लीजिए कांई? खाक में घोड़ी घाली, हेंग दिन बूटा टीपी फिरे, देवता ही फिरे। कांई करे, भगवान और भर्ती थोड़ी भरावणी है। आ थको कोई खाक लारो कुतरो बोपार कराणो। चोखा आदमी ने मंत्री बणावे, चोखा आदमी ने सरपंच बणावे, चोखा आदमी ने भगवान बुलावे, क्योंकि चोखा री जगह सब जगह है। सीखे सुणे नर सांभळे जन अमरापुर में जाय, संत सुरत यूं बणे म्हारी 84 टळ जाय, भजन की रूंखड़ी मने सतगुरु दीवी बताय। भक्त वत्सल भगवान की, बोलो माता पिता गुरुदेव की। और महात्मा समझावे, फुआरा लागोड़ा गौशाला में, पूरी रजिस्ट्री करवा दी, जाओ गौ माता रे नाम, जीवता ना तो और कमावां। एड़ा दातार भी धरती माथे है कि म्हारो नाम धके नहीं आणो चाहिए, बस सिर्फ गौशाला में ले जाओ। हाँ, देखो कितनी कृपा है, 25 साल को मोटियार। यार आज घणा ही लोग बैठा धरती माथे देवणिया है। हाँ, दातार घणा ही है धरती माथे। सती नार सूरा जणे, बड़भागण जणे दातार। लक्ष्मी तो संत जन जणे, फूड़ जणे संसार। लक्ष्मी सती नार सूरा जणे, सूरा वे बीरी माँ वे सती, बड़भागण वे बीरी माँ, बीकी कोख सूं जलमे दातार पुरुष, भामाशाह। और कोई संत जलमे बा माँ वे लक्ष्मी, लक्ष्मी री कोख सूं संतां को जन्म व्या करे। अर बाकी दुनिया में फूड़ तो घणा ही बैठा है, कोई घाटो ही नहीं है। हैं? आगे कोई दो भाई आपस में बातां करे, बोले, थारे कत्ता टाबरिया? बोले, म्हारे दो। कांई करे? बोले, एक तो कलेक्टर ने एक इंस्पेक्टर। बोले, तनखा कित्ती? बोले, दोनां री 70-70 हजार रुपया महीना री। हामली रे टेंशन बढ़ गो रे, 1,40,000 रुपया महीना रा आवे। बोले, हाँ। बा दो वाली पूछ्यो, थारे कत्ता? बोले, म्हारे पांच। थारे दो और म्हारे पांच? बोले, हाँ। बी दो वाली रे टेंशन बढ़ गो। पहली तो टेंशन बढ़ियो भई पांच आली रे 1,40,000 महीना रा आवे, अब बीरे पांच रो नाम होणे जण बीरे दो आली रे टेंशन बढ़ गो। आपां रे तो 1,40,000 आवे, ईरे पांच है, हाथों बजे 35, 3.5 लाख आता वेला महीना रा। बोले, थारे पांच है? बोले, हाँ। धंधो काई करे? बोले, तीन तो जोधपुर जेल में है, दो रे लार थारो बेटो फिरे है, दो ने हाल भी वांटेड में है। बोले, काई करे? पांचों ही चोर है मोटा। तो काई करे साहब, शेर का बच्चा तो एक ही है बच्चा, नागू दाजू का तो पांच वे, काई करे, मायता को नाम खराब करे। जरा महात्मा लोग समझावे, हो जाए पूत कपूत सपूत मूंग छाती पर दलता, गलत ख्याल लोगां नाव बेटों से नहीं चलता। ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाव समाया, अरे उन मीरा के औलाद नहीं तो जग में नाव कमाया। कर्माबाई की भक्ति पूरबली सांवरियो घरे आयो, अरे धाबलिया रे ओले बैठ घनश्याम खींचड़ो। काई करे औलाद, राणा बाई रे औलाद नहीं, फूला बाई रे औलाद नहीं, मीरा बाई रे औलाद नहीं, रूपा बाई रे औलाद नहीं, कर्मा बाई रे औलाद नहीं, तो ही धरती माथे नाव कमायो ना साहब। एन आज धरती माथे नाव अमर है। हजार हजार साल पहली भक्ति कर गई बा मीरा बाई, पूरो दुनिया जाणे मेड़तो कीरो, मीरा बाई रो। आपां ने आपणी गली में कोन जाणे, हैं? नाम अमर करनो बहुत दोरो है, क्योंकि त्याग करनो पड़े, अमर नाम करने वास्ते त्याग करनो पड़े। इस वास्ते।